राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूँ आप मन के हर्षिता निर्मलकर और मोर नवा ब्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत है। तो संगवारी हो, आज मैं जात रहे हूँ दादी घर, मतलब आ गए हूँ, पहुँच गए हूँ। ओकर बाद फ्रंट वीडियो बनात हूँ मैं ह, काबर कि अतना आदत भीड़ रहिस ना, तो मन नहीं करिस बनाए करके मैं नहीं बनाया। और बने रहो मोर ब्लॉग में। तो संगवारी हो, मैं निकल गई हूँ मेकाहारा रायपुर से अपन गांव बर। अउ रास्ता में जात जात बंजारी माता के भी दर्शन हो जाथे। तो संगवारी हो, मैं पहुंच चुकी हूँ अपन दादी घर। चलो, मैं आप मन ला अपन दादी घर दिखाती। मोला इग्नोर कर दो, करके एकदम धूप है। तो गमछा उमछा लगा के मोर बैग वैग पकड़ के मैं जावत हूँ दादी घर। बने रहो ब्लॉग में। मोर आवाज़ थोड़ा कम आ सकथे। घर, और मैं जात हूँ अपन घर। तो संगवारी हो, मैं पहुँच गई हूँ अपन दादी के घर। और दाई देखत हे टीवी। का बरी बनात हे दाई? तो बता ना वो। छोटे बरी ताय रे। ओमा का का हे? का करथे, देखथे। और ये हे एक कुरिया हमर घर के, ये मोर सामान। और दिखात हूँ आप मन ला, ये हे, और ये एक अउ कुरिया हरे हमर घर के। ये देखो संगवारी हो, ये हे रंधनी घर, ये हे, ये देखो ब्लर कैसे, अरे वो हे, वो व्लॉग बनात हूँ मैं। अब संगवारी दिखात हूँ आप मन ला। तो गैस बाटा हे, दाई टीवी देखत। ओ संगवारी, ये हे बारी, ओ मेर हे, अउ ये मेर हे कोठा, मतलब हमर घर पहली गाय रहिस ना, तब गाय मन यहाँ रहे, तहाँ गाड़ी वाड़ी सामान मन रखथे। अभी तो दादा नहीं है, दादा आही तब मैं आप मन ला दिखाहूँ, ठीक है? बने रहिए मेरे ब्लॉग में। संगवारी हो, हमर दादी घर में म्याऊं रथे, नान नान। अभी अउ हे, अभी अउ झन मन तो नहीं आए हैं। आज भी हम यहाँ थोड़ा दाल बनाते हैं। और कुछ नहीं करा तो बस टाइम पास। संगवारी हो, मैं बनात हूँ अभी चावल, मतलब कि चढ़ाए हूँ चावल। अउ मैं अभी जात हूँ आप मन ला अपन दादा दिखाऊँ। ये दाई हे, बरी बनात हे, दादा ल दिखात हूँ मैं आप मन ला। लाइट बंद। दादा, संगवारी हो, ये मोर दादा हे। मैं पहुंच चुके हूँ अपन बड़े मम्मी के घर और किरण ला दिखात हूँ। ये मोर बहन किरण। मैं अभी नहा के निकले हूँ, अभी नहा के निकले हूँ संगवारी हो, अजीब दिखत हूँ। नहीं बने दिखत हस। अउ नहीं पता है का बनाथे। और रुचि दीदी सोए हे। का बनात हस? आगे। तो चुप तो टूरा। वही खाही करके बोलत हे वो। अरे इतनी अंधियार है यार, अभी मत बना, फिर लाइट आई तो बात करा। और संगवारी हो, बने रहो मोर ब्लॉग में। मिलते हैं, मतलब मिलते हैं नहीं, आगे बने रहिए। तो संगवारी हो, अभी बजत हे 5 शाम के, और मैं उठे हूँ सो के, मतलब पहले से उठ गई हूँ 4 बजे के। मैं आप मन ला हमर घर के बाहर दिखात हूँ। संगवारी हो, देखो कितना मस्त आमा फरे हे, अब्बड़ सारा हे, मस्त लकड़ी वकड़ी अब्बड़ सारा पेड़ रहिथे, भी पूरा गर्मी में सुखा गे तो सब ला तोड़ वोड़ दिस हे। नींबू के पेड़, वहाँ पर भी बहुत सारा नींबू, ये भी है नींबू के पेड़। और ये जाम के पेड़ हे, ये का के नहीं पता। ये सीताफल के पेड़ हे, और ये हमर बारी हे। और ये मैं हूँ। वहाँ के व्यू देखो, कितना मस्त आथे। तो संगवारी हो, अभी मैं बस घूमत हूँ। अरे का भाजी हे नहीं पता, नहीं पता का भाजी, दाई से पूछे लगही। तो बने रहो मेरे ब्लॉग में। मैं आप मन ला छत दिखाहूँ, जात हूँ छत कोती, ठीक है, तो बने रहो ब्लॉग में। इधर से जात हूँ ना शॉर्टकट। तो वो घर, हम जात हूँ छत। तो संगवारी हो, मैं पहुँच गया हूँ छत में। देखो कितना मस्त व्यू आथे। और ये हमर गांव हरे धरसीवा देवरी। देखो आप मन कितना मस्त। मैं अभी ब्लॉग स्टार्ट करत हूँ ना करके मैं अभी लात हूँ। मोर मन करिस ब्लॉग बनाए के, तो बनात हूँ बस। हो गया रे हमर घर तरफ की गली, वहाँ पास से मेन रोड पड़त हे। ये हरे, तो बने रहो मेरे ब्लॉग में। और देखो यहाँ पास एकदम मस्त दिखे आमा मन। देखो कितना सारा है आम। आबे 2 मिनट। ते कतना पढ़थस? A for Apple. अउ ओकर आगे, ओकर आगे बता न रे। वाह, एकर का नाम है बाजू वाला? ओकर नाम का है? तोर नाम का है? एकर? हाँ। सुशांत। सुशांत, अच्छा। अबे साले, आपकी पूरी कागज। ओ कतना पढ़थे? एक तीन। हैं? एक तीन। एक तीन? ए का होथे? आंगनबाड़ी जात हो? हैं? एक लइका बोलथे, मैं ए फॉर एप्पल पढ़थों, ए फॉर एप्पल। और एक झन कथे, एक दो तीन। गारी देवत। ए, गिर जाबे रे। संगवारी, मोर वीडियो यहीं तक रहिसे। आप मन ला वीडियो अच्छा लगे होही तो लाइक, कमेंट, शेयर कर दू, मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू। मिलता है नेक्स्ट वीडियो में, जब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।